का हाल बा भाई? ठीक है बा, बाकी तारा खानी नहीं खे। एगो बात कहे के बा। कह। अब फिर वोट हमरा कहला से दियाओ। केकरा के? नेताजी के छोड़ के जौन उम्मीदवार जीतत होखे ओकरे के दिया। हमनी के नेताजी के छोड़ के कोई के ना देम सब। अरे भैया, ये हमरा इज्जत के सवाल बा। अब की नेताजी के केहू हरावे के बा, ऐसे अब की वोट भुआली भाई के दियाओ। एमे इज्जत के कौन बात बा? अब वैसे भी तहारा इज्जत से हमरा का मतलब? काहे भैया, हम तार भाई ना हई, तार जात ब्रदर ना हई। जब जब तारा जरूरत पड़ल हम मदद कईनी, आ तब तू ये तरह बोलत रहो। 4 साल नेताजी तारा ठीक लगले, अब बाउर लागे लगले। अब वैसे भी मदद कैले बारो तो कोनो मंगनी कैले बारो, एरा के 1.5 दाम ले ले बारो, और ऊपर से मलाई खैले बारो, तब न हमर मदद कैले बारो। काम करावे में खर्चा ना लगेला, हम अपना घर से लगाया कराई। 4 साल रहनी तो का हमरा पे एहसान कइले बड़े, हमरे एहसान उनका पापा। रहल बात वोट के, तू हमार भाई होगो, परिदार होगो। अब फिर वोट भुआली भाई के दिया, नेताजी के हराओ। ये हमरा इज्जत के बात बा। तहारा इज्जत से हमरा का लेवे देवे के बा? तहार इज्जत ह तू जुगाव या लुटा दो। तहारा काला से हम वोट ना देम, हमारा अपन दिमाग बा, तू जा सकेला। का हाल बा भाई? ठीक बा भाई, आओ बैठो। आज तक तो हम कुछ कहले ना रहनी, लेकिन आज एगो बात कह गए तनी। कहीं अब की वोट भुआली भाई के दो। नेताजी में का दिक्कत बा? ढेर उड़े लगले, अब ढेर उड़ता रहे। अब की ऐसे उनके हरा देवे के बा। काहे तारा से बिना पूछले है रोड बनवा देलन ओह खाती, आ कि ओमे कमीशन ना देलन ओह खाती। दे मत क्या कहत? तो बोलो ना, काहे हरावे खातिर दौड़त रहो? हमार जात भाई होबो नु, चाहे अपना जात के बात मानो, आ नेताजी के हरावे में तू हमार सहयोग करो। तू चुनाव लड़ले नहीं ख, तो तू अपना नाक के काहे सवाल बनैले बा? तो बिना चुनाव लड़ले तू हमार बात ना मनबो? ना मानेम सो, हमनी के अपन बुद्धि विवेक बावे। हमनी के जहाँ बुझाई ओजा वोट देम सो। तू वोट के ठेकेदार मत बन। हम वोट के ठेकेदार बनतनी, जरूरी पड़ी नु तो हम ही कामे आए। जब दलाली दे के काम करावे के बा तो तू ही काहे केहू से करा सो? हम दलाली करी ले, यार हम दलाल लागतनी। तो ई दलालिए नु कहाई। तू तो चुनाव लड़त बाड़ा ना, आ तू पूरे पंचायत वोट के ठेकेदार बन के नेताजी के हरावे खातिर वोट मांगत फिरता रहो। ठीक बा, हम ही कामे आए। ठीक बा, हमारा काम आई तो हम समझ लेम, तू जा सकेलो। कहाँ कुहक मैंने बालू यही समझ। हाँ प्रणाम चाची। प्रणाम चाचा। खुशी रहो। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैठे। बैठी। का हाल बा? ठीक तो बा। ठीक बा, भीम बैठा हो जा। आइनी हां, वेट कर लेवे खातिर। चुनाव नजदीक बा, अच्छा। अब की वोट हमरे के देवे के बा। हाँ आओ बाहर वास्तु उम्मीदवार भुआली भाई के चक्कर में नहीं पड़े के। ना ना बुआली के आखिर में हम नहीं पीछे। हाँ, वो जीतस आ चाहे हारस, वापस बॉम्बे जाके फैक्ट्री चलावे लगी। बाकी 5 साल तो हम ही नु कामे आए, सुख में या चाहे दुख में। ना ना महाराज, हमने उनका फेर में नहीं सा।
वो तो वोट के जो ठेकेदार भइल बड़े उन्हें नाक के सवाल बना के जेने तेने घूमत फिरता रहे, वोट मांगत फिरता रहे कि हमरा जात भाई के सवाल बा तो इज्जत के सवाल बा। बताई ना ओकरो कारण बा। का कारण बा जी? बता दी। बताई ना, बताए तो जाने सकेंगे। ओकर कारण ई बा जे एगो हम रोड बनवावत रहनी तो में टंगड़ी हरा दे कुछ टाने के फेर में लगले। अच्छा अच्छा। तो हम कोनो 2 नंबर काम करते नहीं जी। ना जी, हम कोनो गलत नहीं के नु करत जो उनका के हम दी ना जी। वही से उ खिसियाइल बड़े हमरा विरोध में वोट मांगत है। हाँ। आ दूसर की अबगे एगो डील भइल ह भुआली भाई के साथे। अच्छा। अरे 3 दिन पहले डील भइल ह वोट के ठेकेदार साहब के भुआली भाई से या भुआर भाई से। हाँ दरवाजा खुलले बा। आओ। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। का भुअर भाई का समाचार बा? ठीक बा। फोन पर इहे के बारे में बतल रही, अब कि इहे के मदद होको। हाँ सर, हम चाहतनी कि रउरा हमार सहयोग करी आ हम चुनाव जीती। हम कहाँ कहतनी ह कि सपोर्ट ना करे, हम तो खुदे चाहतनी ह कि वो नेता के हरावे के बा, एगो नीमन उम्मीदवार खोजतनी ह। तो अब फिर हमार साथ दिया आप हम जीत जाए तो रउरे लोग इनके नु सरकार चलावे बा। जितना है योजना आई ई सब रउरे लोग के नु करे के बा। नल जल के पानी पी जाइए चाहे दहार मंगा दी, लेटरिंग कराई चाहे लेटरिंग खा जाई। जितना चोर चुहार सब वहीं से सब रोवे लोग के मैनेज करे के बाद सब पैसा तो रोवे हमारा। तो खाली हमरा के सपोर्ट करी ना। सपोर्ट तो बढ़ले बा, बाकी अरे बाकी का खुल के बोली यहाँ के बा, हमनिए कन 3 आदमी बनी सो। बाकी ये सब लड़का मान ला कि फील्ड में रहियो स, दौड़ धूप करियो स, चुनाव प्रचार करियो स, तो खुनी के हाँ लागे तो बढ़ले बा, हम जाना तनी खर्चा पानी तो बढ़ले बा। वो करा खातिर टेंशन ना ली रउआ। रउआ के 2000 रुपया दिए उड़ाई एकदम लड़का सब के मार के पिया के लूट कइले रही 2000 में। का हो भुअर भाई? साफे बम पिलाट हुआ का। अब का 2000 में खोसी बकरी बिकाता नहीं खन सो। अरे वो 2000 में यहाँ से बात डोन करे नहीं। तो 10000 रुपया ले ली। 10,000 में चुनाव हुई, खोसी बकरी बिकाता यहाँ। तो 50,000 ले ली। फैक्ट्री वो चलावे नहीं। ये तो चलेबे करेंगे। वर्कर को गो बारे में 70 आदमी एक में भरले बा। 60-70 एक दिन पार्टी करनी तो कितना पैसा खर्चा करे? कबो 50,000 लागेला, कबो 20,000 लागेला, आ 30,000 तो नॉर्मल माने लागेला। तो मान के चलो 30,000। हां मान के चले 30,000। 30,000 एक दिन के खर्चा कर एगो पार्टी के। हां आ यहाँ के पूरा ठेका लेता नहीं, पूरा वोट के, पूरा पंचायत के। आ 14 दिन चुनाव बा, आ 14 दिन खर्चा करे के पड़ी, तो 30,000 के हिसाब से जोड़ी पे कितना पैसा होता? ठीक बा, जोड़ के बता दी जब वहां के वैसन बात। 14 दिन चुनाव प्रचार चली, आ 14 दिन चुनाव प्रचार में कम से कम 4,20,000 रुपया खर्चा बा। पैसा तो हम रउआ के दे, बाकी वोट ना घबराए के चाहिए। और जीतला के बाद सरकार ओकरा खातिर हम बानी नु, ओकरा खातिर हम बानी। 4-4.5 लाख माने वो लोग के माने खर्चा आ जाई। हाँ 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 और रुआ कुछ देवही के पड़ी। अब बाद बाकी हमारा के रुआ लोग का देम, जौन बुझाई तौन दे देम। अरे इनका तो बुझात नहीं खे ना ना कि केंगो वोट होई, ना तो सब लेके खर्चा और कितना पड़ी? मिला जुला के चलो ना 5-5.5 लाख ले। 5-5.5 लाख। हाँ वही में तनी सा का कोली दाए बाएं कोली। अच्छा क्या कहते हो? ये बेचवा तो बोलो का यही खिला लो दीजिए। कितना? बल का फिर आई होता है? वो एको तो गलत नहीं हम बोल। हम बताइए
का जी हाँ। 5.5 लाख रुपया खर्चा होता ना जी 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 हैं? हाँ हाँ बिल्कुल। सुनी बताओ तनी। बोली 5 लाख को डाउन कर दिया मेरे। ठीक बा 5 लाख देहनी हम। जब डील ओके हो गई तो बुझी के रोआ चुनाव जीत गई नी। जीतही के बाद हाँ। जीतही के बाद हुआ के अब रह गई कि चुनाव केंग जीते जेंग जेंग हम कहे वही में रोआ चले के बा। ठीक बा एकदम। चेतना जेकरा से कहे बोले के बा ना तो नहीं खे बोले के, मिले के बा ना तो नहीं खे मिले के, जेकरा से कहे बतियावे के बा भले राउर हित काहे ना होखे, माने रे पेटेंट हित काहे ना होखे, लेकिन ओकरा से हम कहे नहीं खे बतियावे के तो नहीं खे ना बतियावले वो तो ना बतियावले हम मेहरारू से बतियाए कोई तो इहे से पूछे। अरे मेहरारू से बतिया सकत रहो। हां माने चुनावी की बात बतिया तो मेहरारू को लगे जइबो ना बतिएबो ना का होई, खाली हेई में रहबो। ना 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 अपना मेहरारू से बतियावे खातिर नहीं के पूछे के, लेकिन दूसरा के मेहरारू से बतियावे खातिर पूछे के बा हमरे से बिना पूछले ना। ना बा पूछा जाए उरवा के दिया जाए सारा मेहरारू को तो ठीका रोले लेता सब बुझाता। हां तो समझी बात जे का कहत। अब देखा भुअर भाई कहाँ कहाँ कब कहाँ दारू पहुँचावे के बा, कब कहाँ मुर्गा पहुँचावे के बा, हम भुअर से बता दे ओजा पहुँचवावे के बा दारू। ए जी बिहार में तो दारू बंद बा पहुंचवाएम के मरुआ। ऊपर टेंशन मत ना ली, यहाँ का ठेकेदार साहब सब संभाल लेबो। ठीक बा बा खाली माल कैसी कोई। माल हम भेज देम केगो हैंडल करे के बा यहाँ वो कर सब हम कह लेम। जाने ठीक बा। सब हो जाए। भुवर भाई हां बार बार हम तरह से ही बात कहतनी इतना पैसा छिटला के बाद हमरा संगे धोखा ना न होई। बाग मरता तू यही फेर में रहत रह खाली कि धोखा हो धोखा हो। धोखा कर खातिर लेनी है। यहाँ का तरह की पंचायत में पूरा नाम बा एकदम सारा हाथ एक एक वोट यहाँ का हाथ में बा। ठीक बा हम तो कहते न बानी माने धोखा ना होके के चाहिए। बिल्कुल धोखा ना होई। तू एगो सही उम्मीदवार बारे ये तरह खरा खोले बनी कि चलत अथी वोट लोग दी या तू जीत जेबो त वो हमनी के नाम होई। ठीक बा आ तू दूसरे फर्म बारे धोखा। ठीक बा ठीक बा भैया। ठीक बा ठीक बा ठीक ठीक बा बा चली सन एकदम हाँ एकदम एकदम एकदम। पैसा बरका दूसरा भेट सारा नहीं है बिना मतलब के खाली इज्जत ले लो। अरे बाप रे बाप। ई बात बावे बताई महाराज घर सब वोट के ठेकेदार अपने नाक के सवाल बनले बाने। ई अभी रौरा लोगिन के ऊपर बा कि रौरा लोगिन दलालन के चक्कर में अपन वोट बेच दे आकि ईमानदार नेता चुने के बा। ना महाराज रउआ जाई ना ई बताई जे हमने वोट भेज देब सौरा बिहने रउआ लगे जाए तो रउआ का कहे हम निश्चिंत रही नु। रउआ निश्चित रही हमने भुआरा भुआली के फेर में ना बस बरसो बस हमरा इहे जरूरी रहल। ना रउआ एकदम निश्चित रही। जब चाचा के आशीर्वाद मिल गइल तो चुनाव निकल जाई। चल तनी ठीक बा। ठीक बा प्रणाम प्रणाम।